ଥଣ୍ଡା ଥଣ୍ଡା ଲାଗିବ ତାପରେ ଆଇସ ହଗିବ ଆଡ ଆଇସ୍କ୍ରିମ ଖାଇବ ପଳେଇ ଆଇସ୍କ୍ରିମ ଖାଇବ ଦେଖିଲ ମୁଁ କହିଥିଲି ନା ରୁମାଲ ରୁମାଲ ଦେ ଗେଲୁ ଗେଲୁ ଏଇନା ପଳେଇବା ପରା ବୁଲତେ ଯିବା କିଛି ଅନସୁ ବାପା ପାଖରେ ଦେଖ ଗେଲୁ କାନ୍ଦିଲେ ଭାଇ କେଉ ପାଣି ଖାଇ ଦାନ୍ତ ବି କୋଉଠି ପ୍ଲିଜ ଜେନେଟିକ ଆମ ମୋର ବି ସେଇ ଦାନ୍ତ ସେମିତି ଦାନ୍ତ ସବୁ ପୋକ ମାନେ ବଦମାସ ନାହିଁ ହଁ କର ମନ୍ଦି ତ ବାନ୍ତି କର ନା ଦେଖो ଏ ରିଙ୍କୁ ଆସୁଛନ୍ତି ଚାଇ ହବନ ଦ ପାଣି ଟିକେ ଦେ ପାଣି ପିଅ ନା ସେ ପାଣି ले ହେଇଟା ପାଣି କାନ୍ଦି କାନ୍ଦି ତ ହଁ କର ପୁର କର କାନ୍ଦି କାନ୍ଦି ବାନ୍ତି कर दो हम के छुआ वाला सही कष्ट होइतिले जमा बदमाशी होनी सांगे हम इजे स्प्रे किछि होबनी कोने स्प्रे माने तू अरे गेलो देखो कष्ट पड़ेबा हला बसा कला माने पड़ेबा जमा उठेबानी चुप बोले किछि खाली स्प्रे दे बोथा टोटली होबनी आप धीरे धीरे बसा कला माने पड़ेबा काय करे धीरे बोल दिया बाटी बंद हां मैं सॉरी ना ठीक अगर टिके तो काटियो तुम बस सांगे सांग सोच जीवन तो कांदियो एला समस्त धोरिया माडी अछि ओ इंजेक्शन खुलाई दे पाटे केतो राखि आली कांदी नीचे कांदी काटी करियो हां होला तो कोन करा आलो इधर एक शांति हो गेलो उधर देखो दौड़िया का दो बदमाश कोने से दौड़ी तो बांध दे बहुत आराम से देखे कि किछि होबनी पकड़ कोले रख दूनी चुप ना कथा लमने पड़ी जबा सांग बताने पड़े वाला दांत नहीं पड़ा जी होला उठेइबनी सेरा बसई देबे ना सत्त देखि उठेइबनी ये आगे वाला कुछ पापा लेके दिन आइसक्रीम देवे ना भलो आइसक्रीम खाई खाई घर बैठी गांधी बाती हो बाबा से दिन भी उठे दिन किछि हो तो बापा देखो आज देखो कौन हो किछि नहीं खाली तुळारे पुछा जीवो बस तापरे पळे जीवो किछि नहीं कामड़ो सरी गला आगे कामड़ो खाली कामड़ो पळे आसो सरला पानी बंद तुळा काढिबो हे सर सरी गला हाँ जानी पालो ना